और पूर्वी के भाव में कहे के बा, कैसे कहे के बा? आरिया चरी आचर भीज गइल बा एह नयनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना आचर भीज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना। आरिया चरी आचर भीज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना कि आचर भीज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना। सर पे लाल बूंदे बार फूलल फूलल दोनों गाल, सर पे बूंदे बाट लाल शोभे दोनों तरफ के गाल, घर पे लाल बूंदे बाल शोभे दोनों तरफ के गाल, तरन में बाटे करी पैर और सिर के कि कितना वर्णन करी पैर और सिर के, न जाने कौना पीर से ना कि आचर भीज गइल बा नैनवा के नीर से, न जाने कौना पीर से ना। कविता कइले हनुमान गावे वेदो पुराण कविता, आर कविता कविता कइले हनुमान गावे
बेदवो पुराने बेदवो पुराने बेदवो पुरानी कविता कैले हनुमान गावे बेदवो पुराण। तो राधा फसले बाड़ी मुरली घरे यही से एकादो फसले बाड़ी जाने कौने हीर से न जाने कौना पीर से ना किया चर भीज गइले बा नैनवा के नीर से न जाने कौना पीर से ना। आरिया चरी आचर भीज गइल बा नैनवा के नीर से न जाने कौना पीर से ना किया चर भीज गइल बा नैनवा के नीर से न जाने कौना पीर से ना किया चर भीज गइल बा नैनवा के नीर से न जाने